प्रदेश म एक बार फेर लापरवाही के संक्रमण लोगन ऊपर पड़ सकत हे भारी। प्रदेश के सीमा ले लगे महाराष्ट्र, ओडिशा अउ एमपी ले हर रोज करीब 4500 यात्री पहुंचत हे बिलासपुर। एकर बाद भी इनकर जांच के नइ हे कोनो व्यवस्था। खास बात ये हे कि ये तीन राज्य मन म ही कोरोना वायरस के नवा वेरिएंट डेल्टा प्लस के 30 ले ज्यादा मिल चुके हे केस। एसीबी छापेमारी म पेन ड्राइव अउ चिट्ठी ले सरकार के खिलाफ षड्यंत्र के आरोप म एसीबी के लिखित शिकायत के बाद सीनियर आईपीएस जीपी सिंह ऊपर राजद्रोह के केस करे गइस दर्ज। प्रदेश के इतिहास म कोनो आईपीएस ऊपर राजद्रोह के केस दर्ज होए के पहला मामला। राजधानी म जीवन बीमा पॉलिसी बंद कराए के झांसा देके लाखों के ठगी करे के मामला आइस आगू। शातिर ठग मन प्रार्थी ले 42 लाख रुपया के करिस ऑनलाइन ठगी। पुराना बस्ती थाना क्षेत्र के हे मामला। जानकारी के मुताबिक, शातिर ठग खुद ल बीमा कंपनी के कर्मचारी बता के खाता ले करिस रकम पार। पुलिस अज्ञात ठग मन के खिलाफ करिस अपराध दर्ज। रायपुर सिविल लाइन के जय जवान पेट्रोल पंप म दारू के नशा म दू युवती करिन चाकूबाजी। दारू पिए बर पइसा के मांग ल लेके लहराइन चाकू। मामला म दूनों युवती अउ एक युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर सीपत स्थित एनटीपीसी पावर प्लांट के यूनिट 5 के बॉयलर ब्लास्ट होए के एनटीपीसी करिस खंडन। कहिन के सिर्फ पाइप म आग रहिस लीकेज। पाइप लीकेज के घटना से कुछु प्रकार के नइ होए हे व्यक्तिगत आहत। एक दू दिन म हो जाही सुधार। सामान्य तबादला के आस ताकत सरकारी कर्मचारी ल अहू बछर लगही निराशा हाथ। कोरोना के चलत पाछू बछर के जइसे अहू बछर तबादला म रोक रही जारी। सरकार ह नइ बनाए हे कोनो प्रकार के तबादला नीति। राज्य सरकार द्वारा चलाए जात हे रोका छेका अभियान। फेर शहरी क्षेत्र होए चाहे ग्रामीण, ये अभियान ह दूनों जगह म फेल होवत आत हे नजर। एक कति जिहां नगर निगम राजनांदगांव क्षेत्र म गाय, भैंस समेत आवारा पशु मन जगह-जगह घूमत आत हे नजर, उहें ग्रामीण क्षेत्र म घलो ये योजना ल कोनो अधिकारी या पंचायत के प्रतिनिधि मन नइ लेवत हे गंभीरता ले, जेकर ले आए दिन मवेशी मन गाड़ी म टकरा के दुर्घटना के हो जाथे शिकार। जिला म आए नवा कलेक्टर द्वारा जारी करे हुए सख्त निर्देश के पालन धरातल म होवत नइ आथे नजर। कबीरधाम म बिजली कटौती के समस्या अउ किसान मन ल तत्काल परमानेंट कनेक्शन दिलाए के मांग ल लेके छत्तीसगढ़ जोगी कांग्रेस के कार्यकर्ता मन करिन कवर्धा बिजली ऑफिस के घेराव। समस्या के निराकरण बर राज्यपाल के नाम सौंपिन ज्ञापन। जम्मू कश्मीर म आतंकवादी संगठन द्वारा करे गए ड्रोन हमला के बाद बस्तर म घलो अही माध्यम ले हमला के आशंका ल देखत हुए फोर्स ल करे गइस अलर्ट। अबूझमाड़ समेत दक्षिण बस्तर के बीजापुर, सुकमा अउ दंतेवाड़ा जिला के अंदरूनी इलाका के नक्सली के आधार क्षेत्र म सीआरपीएफ, कोबरा अउ पैरामिलिट्री फोर्स हे तैनात। खुफिया तंत्र जारी करिस अलर्ट। अंबिकापुर म इंसानियत ल शर्मसार करे वाला एक मामला आइस आघू। एक नवजात लइका ल बेचिस ओकर नानी। पीड़ित मां के अनुसार जिला अस्पताल म भर्ती हे, जेकर ऑपरेशन ले एक लड़का के होए रहिस जनम, अउ जनम लेत ही कोनो ले पइसा लेके बेचिस ओखर नानी। शिकायत के बाद तत्काल हरकत म आइस मणिपुर चौकी प्रभारी। आरोपी नानी अउ अज्ञात खरीदार के खिलाफ मामला दर्ज कर खोजबीन म जुटिस पुलिस। शिवसेना के जिला अध्यक्ष संतोष यदु के नेतृत्व म बलौदाबाजार के अंबेडकर चौक म शिवसेना के प्रदेश सचिव अउ जिला प्रभारी एचएन सिंह पालीवार के करे गइस जोरदार स्वागत। बाइक रैली निकालत सब्बो शिव सैनिक जिला कार्यालय बर रवाना होइन, जिहां जिला के प्रमुख पदाधिकारी अउ ग्रामीण स्तर के पदाधिकारी मन के साथ लिहिन बैठक। शिवसेना के जिला महासचिव, सचिव, उपाध्यक्ष, जिला प्रवक्ता अउ सैकड़ों शिव सैनिक मन रहिन शामिल। दुर्ग जिला अस्पताल म इलाज बर भर्ती शंकर बुद्धे उर्फ काजल किन्नर कैदी होइस फरार। हत्या के मामला म जेल म बंद किन्नर ल तबीयत खराब होए म लाए गए रहिस अस्पताल। बाथरूम के खिड़की ले कूद के पुलिस ल चकमा देत भागिस किन्नर, तलाश म जुटिस पुलिस। सिक्योरिटी रिलेटेड एक्सपेंडिचर के सूची म शामिल होइस मुंगेली जिला, जेकर बाद अब मुंगेली जिला ल अलग से बजट अउ संसाधन के देहे जाही सौगात। एकर पहिली ये श्रेणी म बालोद जिला के नाम रहिस शामिल। ए सारी जिला म शामिल होए ले कार्यरत पुलिसकर्मी नक्सल प्रभावित थाना के रूप म रिकॉर्ड म होही दर्ज। एकर अलावा अब मुंगेली बर अलग बजट अउ पुलिसकर्मी मन ल भत्ता के मिलही लाभ। हाईकोर्ट ह व्यावसायिक परीक्षा मंडल ल सहायक शिक्षक अउ प्रयोगशाला सहायक मन के नियुक्ति करे के दिहिस आदेश। चयनित अभ्यर्थी मन के नियुक्ति पत्र जारी करे बर 60 दिन के देहे गइस समय। व्यापम कति ले रिक्त पद मन बर चयन प्रक्रिया पूरा होए के 9 महीना बाद घलो नइ करे गए रहिस नियुक्ति आदेश जारी। बेमेतरा म खेत अंदर पानी म मिलिस युवक के शव, गांव म मचिस हड़कंप। बिहनिया खेत जाए बर घर ले निकले रहिस युवक। राजेंद्र साहू हे मृतक के नाम। मौका म पहुंच जांच में जुटिस पुलिस। बेमेतरा थाना के ग्राम ओटेबंद के हे घटना। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम बाढ़त महंगाई ल लेके मोदी सरकार ऊपर साधिस निशाना। कहिस, मोदी सरकार महंगाई ले मोड़त हे मुंह, अगर कीमत कम नइ कर सकय त छोड़ देवय कुर्सी। छत्तीसगढ़ जनता कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष अमित जोगी गौरेला पेंड्रा मरवाही जिला म मूलभूत सुविधा ल लेके राज्य सरकार ऊपर लगाइस आरोप। जिला म स्वास्थ्य, सड़क, वन, खनिज के अवैध दोहन, बेजा दखलअंदाजी अउ विभाग के लचर व्यवस्था ल लेके अगस्त महीना म प्रदर्शन करे के साथ आगामी विधानसभा सत्र म प्रश्नकाल म सवाल उठाए के कहिस बात। टोक्यो ओलंपिक म भारतीय खिलाड़ी मन के जोश बढ़ाए बर छत्तीसगढ़ अपनाइस अनोखा तरकीब। एखर बर राजधानी रायपुर म जगह-जगह बनाए गए हे सेल्फी जोन। खेल प्रेमी ए जगह मन म अपन सेल्फी लेके अपन वाल के साथ-साथ छत्तीसगढ़ खेल विभाग के फेसबुक पेज म खास hashtag I Cheer for India Tokyo 2020 Olympic के साथ कर सकही पोस्ट। बीजेपी विधायक भीमा मंडावी हत्याकांड मामला म नेशनल इन्वेस्टिगेशन एजेंसी, एनआईए ल हिडमा समेत 20 इनामी नक्सली के हे तलाश। एनआईए ह 20 नक्सली के एक सूची करिस जारी। बता दन के दंतेवाड़ा म 9 अप्रैल के होए नक्सली हमला म दंतेवाड़ा से भाजपा विधायक भीमा मंडावी अउ चार सुरक्षाकर्मी हो गए रहिन शहीद। निलंबित आईपीएस जीपी सिंह अपन खिलाफ होवत कार्रवाई ल लेके हाईकोर्ट म करिस एक याचिका दाखिल। दाखिल याचिका म अपन खिलाफ मामला दर्ज करे जाय ल चुनौती देत हुए सीबीआई ले जांच कराए के करिस मांग। फिलहाल बेंच ह सुनवाई के तारीख नइ करे हे तय। सीनियर एडवोकेट किशोर भादुड़ी बताइस कि जीपी सिंह ह पक्षपातपूर्ण जांच करे के जाय के आरोप लगात हुए सीबीआई जांच के करे हे मांग। बलौदाबाजार सिमगा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद 73वां स्थापना दिवस के अवसर म सिमगा महाविद्यालय म सब्बो कार्यकर्ता मन द्वारा शिक्षक मन ला करे गइस सम्मानित अउ ऑनलाइन माध्यम ले शिक्षा देवइया सब्बो शिक्षक मन ला दिहिन शुभकामना। स्मृति चौबे, उत्तम निषाद, लखन रावत, प्रखर राव भोसले, शेखर साहू, सोनिया साहू, साक्षी जायसवाल, अभिलाषा शर्मा, नुपुर सिंह, देवकी यादव, सोहनलाल साहू, खिलेश्वर साहू, महेंद्र रजक, जनजाति छात्रा प्रमुख हेमा कोसले अउ सब्बो कार्यकर्ता मन रहिन उपस्थित। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।